ख़रबुजा जा PST ऐं JST पास तालका सोबोदेरो जे उम्मीदवारनि खे घटि सीटूं मिलण ख़िलाफ़ नेशनल प्रेस क्लब हिंगोर जा आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो। उन मौक़े ते मुज़ाहिरीन सैयद साजिद शाह बुखारी, शकील अहमद भुट्टो, शाहनवाज़ अली चना, सैयद मुनीर शाह ऐं ॿियनि प्रेस क्लब आॾो एहतिजाज कंदे मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त ॿियनि तालकनि में पास उम्मीदवारनि लाइ 500 खां वधीक सीटूं ॾिनियूं वयूं आहिनि, जॾहिं त तालके सोबोदेरो में 550 सीटनि जी ज़रूरत आहे, पर हितां जी इंतिज़ामिया TODO चूंडियल नुमाइंदनि बेध्यानी करे तालके सोबोदेरो जे उम्मीदवारनि लाइ सिर्फ़ 150 सीटूं ॾिनियूं वयूं आहिनि, जेका असां सां सरासर नाइंसाफ़ी आहे। हुननि DC खैरपुर सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो कंदे घुर कई आहे त ॿियनि तालकनि वांगुरु तालके सोबोदेरो में PST ऐं JST जे उम्मीदवारनि खे पूरियूं सीटूं ॾेई करे इंसाफ़ कयो वञे।